निशा कबल कोचिंडार गाँ निशारे मशगुल होती नाबालक छात्र कथाटी अविश्वसनीय हेले भी सत कौन बयस खेलकूद पाठपढ़ा बयस निशा करुछंती नाबालक कप सिरप निशा एभली कबलित करिछि जे स्कूल छाड़ी निशा करने को जाउछंती छात्र जहापाई एबे चिंतारे अभिभावक। निशा कबल कोचिंडार गाँ आउ सबुठु बड़ विडंबनार कथा जे नाबालक छात्र एवं निशारे मशगुल होउछंती कौन बयस खेलकूद किंबा पाठ पढ़ा प्रति आग्रह न रखी माने निशारे कबलित हो पड़ुछंती। एमिति निशा चढ़ुछि जे स्कूल छाड़ी निशा करने को जाउछंती छात्र एवं कप सिरपर निशा एवं कोचिंडार गाँव में काया मिलाउछि जहापाई अभिभावक माने चिंतारे पड़ुछंती। दिन को दिन निशा कबल युवपीढ़ी थिला बेले वर्तमान यही निशा ग्रास करछि स्कूल पिलांकु 8-9 वर्ष ठू आरंभ कर 12-15 वर्ष पर्यंतर पिला वर्तमान करेक्स नेबा आरंभ कलेनी। करेक्स एमिति एक निशा जहाँ थरे नेले केही केबे छाड़ी पारे नाही भूली पारे नाही। आमे अछु संबलपुर जिला कुचिंडा उपकरणर गोटे गाँव रे। कौन बाबू तमे निशा नियो? हाँ। केन प्रकार निशा नियो? करेक्स करेक्स नियो केन ठू किनो करेक्स? सूरज सूरज के करेक्सटा केंती जिंस केन जिंस केंती खांती केंती पियंती कौन सेटा? गोटे स्टिंग डोरे गोटे करेक्स मिसई पियंती। केते टंकार किनो ताकू? 350। 350 टंकार किनो। निशा केते समय पर्यंत रहे? 6 ରୁ 7 घंटा। 6 ରୁ 7 घंटा। तमे को क्लास रे पाठ पढिछ? 10ମ ଶ୍ରେଣୀ। तमर बयस केते? 16 वर्ष। 16 वर्ष। देखंतु 16 वर्षर नाबालक ये आउ ये जो कथा कहूची जे मु करेक्स निये आउ करेक्स मते 7 ରୁ 8 घंटा पर्यंत निशा दिए आ सेई निशा रे तमे कोन कोन करो? जेतेबेले तुमको निशा हुए तमे कोन कोन करो? कोन करे जानि पारे किछि जानि पारोनी। पिलार बापा मांग सहित कथा लागिबा। मैडम कोन कहिबे आपनकर पुओ एबे करेक्स कबल रे अछि? आज्ञा मो पुओ करेक्स कबल रे अछि। मु बारंबार मना कला परे भी से भोजपुर बाहरी गिरी पळौछि। स्कूल को पाठ पढ़ी गला बेले भी बहिर बस्तानी रखी देई गिरी से स्कूल रु बाहरी गिरी भोजपुर जाई गिरी निशा करूछि। तापरे गंजेई निशा बिल करे भातपुरा रे जणे गंजेई बिल दियंती ताकू पाठ पढ़ी जाऊछि बोली करी घरे मिछ कहे आ सेठी जाई गिरी से बुलाबुली करे। तापरे बाहर लोक मते कहंती फोन करंती आज्ञा को फोन करी गिरी पचरेले खाई छुट्टी परा से पले जाए भोजपुर। तापरे करेस पीले किछि नहीं। तापरे आरो दिन ता देहरु जदि निशा छाड़ी गला से टिके ताकू पागलिया पागलिया टाइप रो लागे। तापरे घरे कथा कथा के मो ऊपर रागी जाए से सेति पई मु एई करेस बिकुथबा लोक माननको एई छोट छोट छुआ माननको दउथबारु तांको विरोध रे किछि आईन अनुଯାयी बंद करा गले मु बहुत खुशी हंती। घरे कहा कथा मानुनी कि कौन से प्रकार स्कूल मध्य जीवार अनियमितता करुछि तो कौन हेइछि प्रकृत कथा कौन कहंतु? से सब बेले निशा शक्त होइकर रहउछि। काको आ किछि काको काहरे कथा आ किछि मानुनी। ताको मु बहुत प्रकार ये कले लास्ट रे और दिन बोध हुए जेइतले पुलिस स्टेशन जे ताको केन से हिसाब रे टिके आज्ञा मदद करूं जे ये आ घरे किछि मानबार ने सब किछि भांगी रुजी देला। निजर पाखर पाखर घरर ताला फाला भी भांगी दउछि। आ इथिले किछि गुटे विहित पदक्षेप जदि नेता आ प्रशासन हेले मुई टिके उपकृत हेती। नाबालक पुओ भल पाठ पढ़ू भल मनीष हो किंतु वर्तमान एई नाबालक पीढ़ी को करेस ग्रास करछि। ए करेस छाड़िबे केमिति ता प्रति एक विराट प्रश्नवाची। कुचिंडा डुमेरमुंडा गाँव तपन कुमार दास, करंग न्यूज।